नमस्कार जय जगन्नाथ। सर्वप्रथमे समस्त दर्शक बंधु मानक स्वागत जनाई मु गौरीशंकर गाल्पिक पदारविंद रथंक द्वारा लिखित गल्पटी को आपण मानक सम्मुख में उपस्थापन करने को जाउछि। गल्पटीर शीर्षक कथारे नुहे कामरे। तेबे आमे कथा बेसी न कही कामरे कौन देखैबा ता द्वारा आमर कौन लाभ हेबो से विषय जानिया पई भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु। कौनसी एक गाँव रे जड़े पंडित रोते आखपाख 100 गाँव में जड़े सिद्ध पुरुष भाव खूब ना थिला। से जहाँ कहते कुआडे सत हो जाउथिला। अनेक जगार अनेक लोक आसी परामर्श नेउथिले। जीवन समस्या गुड़िक भितर केमिति मुकुली हेब से विषय मार्गदर्शन करने को अनुरोध करथिले। पंडित मध्य समस्त अनुरोध क्रमे निज सामर्थ्य अनुसार यथासंभव साहाय्य करने सहित समस्या मुकुलिया पाई उपदेश देउथिले। तांको घरे कामदाम रे साहाय्य करने को जने स्त्री लोक आसुथिला। दिने से स्त्री लोकटी कहला, महापुरु कालीठू गोटे सप्ताह पर्यंत मु काम करने को आसी परिबेनी। पंडिते पचारले, कौन पाई? स्त्री लोकटी कहला, नई रे बढ़ी आसीची, नाउरी कालीठू ना खोलिबनी बोली कहिची। ना नथिले भरा नई रे केमिति आसीबी? पंडिते कहले, ये गोटे कथा, भगवान को ऊपर भरोसा अछि कि नहीं? थरे मात्र राम नाम कही हनुमान गोटे लंफरे सागर लंघी गले। राम नाम नहीं अंगद भूमि रे पाद थापी देला जे रावणर महापराक्रमी योद्धा माने मध्य से पाद को हलई पारले नहीं। आउ तुमे कहूच नई पार होई आसी परिबी नहीं? भगवान को ऊपर दृढ़ विश्वास रखी राम को नाम नहीं तुमे चली आस, देखिब पानी बाट छाड़ी देबो। हौ महापुरु सेया करिवि कहले से स्त्री लोक। पंडिते निज कथाटी को भूली गले। सबुदिन भली स्त्री लोक जनक ता परदिन भी काम करने को आसिले। किछि दिन एमिति बीतीगला। दिने से स्त्री लोक आसी पंडित को निमंत्रण देला। नई पार है गाँ को जाई गोटे पूजा करने पाई। पंडित निमंत्रण रक्षा करी नई आड़ को चलिले। हेले नई पाखरे पहुंची देखंती तो भरा नई, नार ना गंध नाही। पचारले, ए भरा नई को पारी हवा केमिति? ना नाही, तमे केमिति जीवा आसिया करूछ? स्त्री लोकटी कहला, महापुरु आपण बोधे भूली जाइछंती। आपण निजे मते कहिथिले ना दृढ़ विश्वासर सह रामक नाम नहीं चेष्टा कले नई बाट छाड़ी देव। मु तो सबुदिन सेया करूछि, आज भी सेमिति आसीछि। पंडितंकर विश्वास हला नाही। से कहिले, मो आगरे एबे पानी रे चालिकी देखै परिबो? स्त्री लोकटी कहला, निश्चय, कहीं नुहे। भगवान को स्मरण करी से पानी रे पाद रखिला एवं अनायास रे चलिबा को आरंभ कला। पछकु चाहि पंडित को मध्य डाकिला, आपण भी सेमिति राम नाम नहीं चली आसंतु महापुरु। हेले पंडिते आश्चर्य हे चाहि रही थांती। निज आखि को से विश्वास करि पार नथिले। एमिति कोन सतरे संभव? कहले, ना ना, मु आसी परिबिनी। पानी रे बुड़ी मरी जीवी। से दुस्साहस मु करि परिबिनी। बंची थिले परे पूजा पाठ करिवि। स्त्री लोक जनक और पछकु फेरी चाहिलेनी, चली गले निज बाटरे। एथिरु एया शिक्षा मिले जे पंडिते भगवान को ऊपर दृढ़ विश्वास कथा मुहरे कहूथिले सिना, हेले निजे से कथाटी ऊपर दृढ़ विश्वास रखि पार नथिले। तांका कथा एवं काम भितर थिला आकाश पाताल प्रभेद। आरपटरे स्त्री लोक जनक पंडितंक कथा मानी दृढ़ विश्वासर सहित भगवान को स्थापन करदेले। निज हृदय रे निज मन और बुद्धि को समर्पण करदेले तांकरी पाखरे एवं कहिले, हे प्रभु एबे मते पारी करिवा दायित्व तुमर। कहानीटी कल्पना संभूत होई पारे, हेले एथिरु मिलुथिवा शिक्षाटी निश्चित भाव मनीष जीवन गतिपथ बदली देई पारिबो। असफल मनीष को सफल करि देई पारे। हताश मनीषर मनरे जाली देई पारे आशार दीपटीए। आमे जो स्वप्न देखु ताकू साकार करिया पई आवश्यक होइथाय दृढ़ आत्मविश्वास और दृढ़ लक्ष्य, निरवच्छिन्न अध्यवसाय, अविश्रांत परिश्रम एवं सर्वोपरि निज निष्पत्ति रे दृढ़ निश्चय और एक सकारात्मक मनोवृत्ति। जो कथा आमे अन्य को उपदेश देउ ताहा जदि आमे निज कर्म रे न करू तेबे ताहा अन्य उपरे कौन प्रभाव पकईब नहीं, एक सुस्पष्ट।
ଏହି ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କ ଜୀବନର ଗୋଟିଏ ଉଦାହରଣ ମନେ ପଡ଼େ। ଥରେ ଜଣେ ମା ତାଙ୍କ ପୁଅକୁ ଧରି ଗାନ୍ଧୀଜୀଙ୍କ ପାଖକୁ ଆସିଲେ ଓ କହିଲେ, ବାପୁଜୀ, ମୋ ପୁଅ ବହୁତ ଗୁଡ଼ ଖାଉଛି। ଇଂରେଜ ସରକାରଙ୍କ ଅତ୍ୟାଚାର ବିଷୟରେ ତ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି। ସବୁ ପଇସା ଟିକସରେ ଗଲା। ଏତେ ପଇସା କୁଆଡ଼ୁ ଆଣିବି ଯେ ସବୁଦିନ ତାକୁ ଆଣି ଗୁଡ଼ ଖୁଆଇବି? ଗାନ୍ଧୀଜୀ ପଚାରିଲେ, ଆପଣ ମୋ ଠାରୁ କ'ଣ ଆଶା କରୁଛନ୍ତି? ମା ଜଣକ କହିଲେ, ମୁଁ ଯେତେ କହିଲେ ମାନୁନି, ହେଲେ ଆପଣ ଥରେ କହିଦେଲେ ମୋ ପୁଅ ଗୁଡ଼ ଖାଇବା ଛାଡ଼ିଦେବ। ଗାନ୍ଧୀଜୀ କହିଲେ, ଠିକ୍ ଅଛି, ତମେ ପୁଅକୁ ନେଇ 2 ସପ୍ତାହ ପରେ ମୋ ପାଖକୁ ଆସ। ମା ପୁଅ ଘରକୁ ଫେରିଗଲେ। ଦିନ ପରେ ଦିନ ବିତି ଚାଲିଥାଏ। ପୁଅ ସେମିତି ଗୁଡ଼ ଖାଇ ଚାଲିଥାଏ ଆଉ ମା ବସି ଭାବୁଥାନ୍ତି, ଗାନ୍ଧୀଜୀ କାହିଁକି 2 ସପ୍ତାହ ସମୟ ନେଲେ? ବୋଧହୁଏ ମୋ ପୁଅ ପାଇଁ କିଛି ଧ୍ୟାନ ବା ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି କିମ୍ବା ଅନ୍ୟ କିଛି ଉପାୟ କରୁଛନ୍ତି। ଯେମିତି 2 ସପ୍ତାହ ସମୟ ସରିଛି, ମା ପୁଅକୁ ନେଇ ପୁଣି ଗାନ୍ଧୀଜୀଙ୍କ ପାଖରେ ହାଜର ହେଇଗଲେ। ଗାନ୍ଧୀଜୀ ପୁଅକୁ ପାଖକୁ ଡାକି ଅତି ସ୍ନେହରେ ତା କାନରେ କହିଲେ, ବାବୁରେ, ବେଶୀ ଗୁଡ଼ ଖାଇବା ଦେହ ପାଇଁ ଭଲ ନୁହେଁ। ଗୁଡ଼ ଖାଇବା ଛାଡ଼ିଦେ। ପୁଅଟି ମୁଣ୍ଡ ହଲେଇ ହଁ କଲା ଏବଂ କହିଲା, ଠିକ୍ ଅଛି ବାପୁଜୀ, ଯେମିତି ଆପଣ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ସେମିତି କରିବି। ମାର ଖୁସି କହିଲେ ନ ସରେ। ହେଲେ ଗାନ୍ଧୀଜୀଙ୍କୁ ସେ ପଚାରିଲେ, ବାପୁ, ଆପଣ ଏଇ କେଇପଦ କଥା 2 ସପ୍ତାହ ଆଗରୁ ବି କହିପାରିଥାନ୍ତେ, ହେଲେ ଆପଣ ସେମିତି କଲେନି କାହିଁକି? ସ୍ମିତହାସ୍ୟ ଦେଇ ଗାନ୍ଧୀଜୀ କହିଲେ, ମା, ମୁଁ 2 ସପ୍ତାହ ପୂର୍ବରୁ ଏକଥା କାହିଁକି କହିପାରିଲିନି ତାର କାରଣ ହେଲା, ସେତେବେଳେ ମୁଁ ନିଜେ ବହୁତ ଗୁଡ଼ ଖାଉଥିଲି। 2 ସପ୍ତାହ ସମୟ ନେଇ ନିଜେ ପରୀକ୍ଷା କରି ଦେଖିଲି, ଯେଉଁ କଥା ମୁଁ ପିଲାଟିକୁ ଉପଦେଶ ଦେବାକୁ ଯାଉଛି ସେ କଥା ଉପରେ ମୁଁ ନିଜେ ଚାଲିପାରୁଛି କି ନାହିଁ। ଯେତେବେଳେ ନିଜେ ଗୁଡ଼ ଖାଇବା ଛାଡ଼ିପାରିଲି, ତାପରେ ଯାଇ ମୁଁ ପିଲାଟିକୁ ଉପଦେଶ ଦେଲି ଏବଂ ସେ ମୋ କଥା ମାନିନେଲା। ପ୍ରକୃତରେ ବନ୍ଧୁଗଣ, ଏହା କେତେ ବଡ଼ ଶିକ୍ଷାଟିଏ ସତରେ। ଯାହା ମୁଁ ନିଜେ କରିପାରେନି ସେ କଥା କରିବାକୁ ଅନ୍ୟ ଜଣକୁ କହିବି କେମିତି? ସେ କଥାରେ କିଛି ଓଜନ ରହିବଟି? ବିଜ୍ଞାନ କହେ ଆମ ଭାବନା ବା ବିଚାର ଶକ୍ତି ଆମ ଶବ୍ଦ ଅପେକ୍ଷା ତୀବ୍ର ବେଗରେ ଗତି କରେ। ଆମେ ଉଚ୍ଚାରଣ କରୁଥିବା ଶବ୍ଦ ସବୁକୁ ଶ୍ରୋତା ଜଣେ ଶୁଣିବା ଆଗରୁ ତାଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ସାରିଥାଏ ଆମର ଭାବନା। ମୋ ଭାବନାରେ ଯଦି ଦୃଢ଼ତା ନଥାଏ, ତେବେ ସେହି ଶକ୍ତିହୀନ ଭାବନାକୁ ନେଇ ମୁଁ ଯେତେ ଦାମ୍ଭିକ କଥା କହିଲେ ବି ସେସବୁ କଥାର କିଛି ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ତେବେ ଏଠାରେ ପ୍ରଶ୍ନ ଉଠେ, ମୋ ଭାବନାକୁ ଶକ୍ତି ସମ୍ପନ୍ନ କରିବାର ମାର୍ଗ କ'ଣ? ଯେତେବେଳେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଉପରେ ମୋର ଥିବା ଅତୁଟ ବିଶ୍ୱାସ, ଯେତେବେଳେ ମୁଁ ମୋ ନିଜ ବାସ୍ତବ ପରିଚୟକୁ ନେଇ ଦୃଢ଼ ନିଶ୍ଚୟ ଥିବି ଯେ ମୁଁ ଏହି ଶରୀର ନୁହେଁ, ମୁଁ ଏକ ଆତ୍ମିକ ଶକ୍ତି, ସର୍ବଶକ୍ତିମାନ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସନ୍ତାନ। ମୋତେ ମନ ଭିତରେ ଗୋଟିଏ କଥା ଏବଂ ଶବ୍ଦରେ ଆଉ ଗୋଟିଏ କଥା କହିବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ମୋ ମନ ଭିତରେ ମୁଁ ଏତେ ଶକ୍ତିଶାଳୀ ଏବଂ ସକାରାତ୍ମକ ଭାବନା ଉତ୍ପନ୍ନ କରିବି ଏବଂ ତାକୁ ଫଳବତୀ କରିବା ପାଇଁ ଏମିତି ପୁରୁଷାର୍ଥ କରିବି ଯେ ତାହା ମୋର କର୍ମରେ ପ୍ରତିଫଳିତ ହେବ। ମୋର ଲକ୍ଷ୍ୟକୁ ଏତେ ମହାନ କରିବି ଯେ ବ୍ୟର୍ଥ ଚିନ୍ତନ ପାଇଁ ମୋ ପାଖରେ ସମୟ ନଥିବ। ପୁରୁଷାର୍ଥ ବଳରେ ମୋ ଲକ୍ଷ୍ୟର ପ୍ରତିଫଳନ ଦିଶିବ ମୋ ଲକ୍ଷଣରେ। କେବଳ କଥାରେ ବା ଉପଦେଶ ଦେବାରେ ମୁଁ ସୀମିତ ରହିବିନି, ବରଂ ନିଜେ ଦେଉଥିବା ଉପଦେଶକୁ ମୁଁ କଥାରେ ନୁହେଁ କାମରେ କରି ଦେଖେଇବି। ତେଣୁ ବନ୍ଧୁଗଣ, ଏପରି ପରିବର୍ତ୍ତନ ଯେତେବେଳେ ଆମେ ନିଜ ଭିତରେ ଆଣିପାରିବା, ତାପରେ ଯାଇ ଆମ କଥାର ପ୍ରଭାବ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଉପରେ ପଡ଼ିବ। ନିଜର ପରିବର୍ତ୍ତନରେ ସଂସ୍କାର ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ ଏବଂ ସଂସ୍କାର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲେ ସଂସାର ବଦଳିବ। ବାସ୍, ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା? ଯଦି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତେବେ ଲାଇକ୍ ଓ ସେୟାର କରିବାକୁ ବିଲକୁଲ ଭୁଲିବେନି। ବହୁତ ଶୀଘ୍ର ଆଉ ଏକ ସୁନ୍ଦର ମନଛୁଆଁ ଭିଡ଼ିଓରେ ପୁଣି ଦେଖା ହେବ। ରହୁଛି, ନମସ୍କାର।